गुन गाले कलयुग मा रे, सिया राम गुन गाले कलयुग मा ना। भक्ति बिन काया अबिरथा हे कारी, अबिरथा हे कारी। भक्ति बिन काया अबिरथा हे काजी, अबिरथा हे कारी। राम बिना जिनगी अबिरथा हे कागा, अबिरथा हे कारी। राम बिना जिनगी अबिरथा हे काजी, अबिरथा हे का। ओहे रामा के नाव ला, आके मानस के छाँव मा। सिया राम गुन गाले कलयुग मा रे, सिया राम गुन गाले कलयुग मा ना। मोर रामा के नाव ला, आके मानस के छाँव मा। सिया राम गुन गाले कलयुग मा रे, सिया राम गुन गाले कलयुग मा ना। सिया राम गुन गाले कलयुग मा रे, सिया राम गुन गाले कलयुग मा ना। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र के जय। तो गुरुदेव विश्वामित्र जी ला आसन दे के पश्चात राजा दशरथ हे तौन चरण पखार कीन्ह अति पूजा। गुरुदेव विश्वामित्र जी ला आसन दे करके ओकर चरण ल धोए हे दाई हो, है ना? अउ गुरु के चरण ल धोना चाही भाई। काबर? गुरु के चरण ल धो पीबे, वो एक प्रकार के अमृत हे, नहीं गा? हाँ। जइसे देवता मन समुद्र मंथन करिस ते ओमन निकलिस ते अमृत हे, नहीं गा? हाँ। अबक तबक मरथे तेल पियाथे, ओहा पंचामृत हे। गुरु गोड़ ल धोक पीबे, वो चरण अमृत हे। अब अभी सुनत हन, कहत हन ते कथा रूपी अमृत हे, कथामृत, त यहू अमृतेच हे। तो गुरुदेव विश्वामित्र जी के चरण ल, हाँ, पखारे हे और विधिवत पूजा करे हे, जइसे हमू मन पूजा करथन गुरु के। गुरु के बात याद आगे त मैं बता देथंव। दू झन भाई मन गुरु बनाइस, दूनों भाई गुरु बनाइस अउ कुछ दिन के गेल उमन अलग बिलग होगे दाई, दूनों भाई बंटवारा, सब ला बांट डरिस। एक ठन माली रहे तेनो ल टंगिया म दू टुकड़ा काट के बांट डरिस। ओ किथे सब ला बांट डरेन, हाँ त गुरु ल कइसे करबो? ओ किथे गुरु ल घलोक बांटबो। कइसे बांटबो? त ओ किथे ते छोटे ह त डेरी गोड़ ह तोर हे, अब मैं बड़े हंव त माई गोड़ ह मोर हे। अब 2-4 साल के गेल गुरुदेव तन पहुंचिस छोटे घर। छोटे घर पहुंचिस त मस्त घोलन घोलन के पांव परिस, त एके ठन गोड़ के परिस ओहा। माई गोड़ ल हाथे नइ लगइस। अब गुरुदेव ल आसन दिस दाई हो, अब कोपरा ल धर के आगे, गोड़ ल धोहूं कहिके। त दूनों गोड़ ल मड़ावय त माई गोड़ ल वो भंवा के फेंक दे। काबर ए मोर बांटा के नो हे। वो पूछे, "ते कइसे करथस जी, एक ठन गोड़ ल भंवा के फेंकथस?" वो किथे, "वाह, ये बड़े के बांटा हे, वो अपन बांटा ल काही करय, मैं एकर ठेका नइ लेंव," कहि दिस ओ। हव, छूबे नइ करिस, ना पानी परिस ओ गोड़ के। अब जइसे बड़े भाई घर पहुंचिस, बड़े भइया घलोक एके ठन गोड़ के पांव परिस, माई गोड़ के दाई, डेरी गोड़ ल नइ छुइस। ओ किथे, "तुमन कइसे करथव गा? तोर छोटे भाई भंवा भंवा के फेंके, अइसे वो अतका अपमान करे गुरुदेव। हाँ, त एक काम करहूं, मैं ओकर हिस्सा गोड़ ल रहिने नइ दंव।" "त कइसे करबे रे बाबू?" त वो टंगिया ल धर के आगे, "एला काटहूं मैं हा।" हैं? हाँ, तो गुरु गोड़ ला काटबे गा? नहीं, ओकर बांटा के ल काटहूं, ले तो। अइसे अइसे शिष्य होथे। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो गु माने अंधकार, रु माने प्रकाश। जे शिष्य के जीवन अंधियार हो, ओला प्रकाश के ओर ले जाए के क्षमता काकर में रहिथे? गुरु में रहिथे। एकर सेती हम सब गुरु बनाथन अउ सबके जीवन में गुरु होना चाही। नहीं गा? हो। तब कहे कबीरदास जी महाराज, गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। कोन से गुरु? त जेन गुरु तन गोविंद ला अपन साथ में लेकर के चले, अपन बाखा म खड़ा रखे के ताकत रखे, ओ गुरु। नहीं गा? हो। तो पूजा अर्चना पश्चात दोनों हाथ ला जोड़ करके राजा दशरथ तउन किथे, सो सम आज धन्य नहीं दूजा, मो सम आज धन्य नहीं दूजा। हे गुरुदेव, आज मोर समान, मोर जइसे धन्य अउ भाग्यवान ए संसार म कोनो नहीं हे, जो आप जइसे संत के दर्शन होइस। अउ दर्शन कइसना होइस, त तैं स्वयं चल करके अउ मोला दर्शन देस गुरुदेव। एकर सेती मोर ले धन्य आज ए दुनिया म अउ कोनो नइ हे। विविध भांति भोजन करवावा, अउ मुनिवर हृदय हरष अति पावा। अनेक प्रकार के भोजन, हाँ, मेवा, कलेवा, खीर, पूड़ी, बड़ा, सोहारी, हैं? अब आजकल के सगा ल त अइसने खवाबे त बदल जथे ओ। समधी घर गे रहेंव, काहीच नइ करिस बइहा। नइ कि देथे गा उसने गा? हो? ते 56 प्रकार के पकवान बना ले, जब तक ते पलारी ल नइ आबे, तब तक तोला नइ भावय ओ। नहीं गा? हाँ। आज दुनिया कामा बिगड़े, तहीच म त बिगड़े दाई। गाय के आगू म ते मांस ल रख दे, गाय भूख में मर जही, लेकिन मांस नहीं खाय। शेर के आगू म ते घास ल रख दे, शेर भूख में मर जही, लेकिन घास नहीं खाय। लेकिन वाह रे कलयुग के मनखे, जेकर मारे घास बांचे ना मांस बांचे। हाँ, मोला ममा पहिली ले बता डरिस, हमर ससहक मन उसना नहीं हे भाई, नहीं खाय। हमर रायपुर कोती के मन अतलंग तपत हे। जा ना जइतवार हे, आधा किलो ला ले, लइका मन खाबो कहत हे। लइका मन नहीं खाय, तोर जी छूटत हे। भरत पिया रामचंद्र की जय। नहीं का? हो। तो सुंदर पकवान बनाए हे, नहीं का? 56 प्रकार के भोग हे हमर मन बर। सुंदर सुंदर फल फुलहरी ओला खान गा, नहीं? पीना हे त राम रूपी रस पी ले। आज दुनिया में का होवत हे? हैं? अब देख लो, वाह जी विष्णु देव साय, ते भट्ठी खोल साय साय, लइका मन होवय आंय बांय, अउ मसाला पी कुचरत अपन बाई ल दांय दांय। शराब किसे कहते हैं? स माने जो सड़ा दे, रा माने जो दे, और ब माने जो बर्बाद कर दे, उसी को शराब कहते हैं। हमर गांव में एक झन लब्बड़ कहे, ते काबर उसने पीथस तिलक राम? चाउर दाल ला बेच के घलोक पी देथे, किथे भाई तोला उल्टा जवाब दे हो। वाह, पीथंव तभे त लइका मन डबल रोटी खाथे, सिंगल घलो नहीं। कामा? सीसी ल बेच के। ऐसे कहेगा, ऐसा विचित्र जवाब दे हो। भरत प्रिय रामचंद्र की। जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात पी ली सुबह तक उतर जाएगी। अरे पी लो राम के नाम का प्याला, पूरी जिंदगी संवर जाएगी, पूरी जिंदगी संवर जाएगी। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो अनेक प्रकार के पकवान गुरुदेव बर बनवाइस, नहीं गा? जेला पकवान भोजन किथन गा। अच्छा, भोजन अउ खाना में बहुत अंतर हे, नहीं गा? हव, भोजन करवाइस। और जब भोजन ग्रहण करिस तो प्रेम से खिलाबे न गा, तब प्रेम पूर्वक के भोजन इतना मिठाथे, हम का बतावन। आजकल तो जिहां भंडारा में जाबे तिहां आलू चना, लेकिन इतना मिठाथे भगवान कसम, हम तीन बार ले बिना नहीं रह सकन। हो, हाँ, आजकल रामायण वाला मन ओकर नाम धरे हे, गिट्टी बोल्डर थोरी बने हे, ऐसे किथे ओला। रामायण के आलू चना इतना सूट करत दाई, पहिली मैं संडउआ कस काड़ी रहेंव, इतना भोगावत हन हमन, ये बांसुरी वाला छोड़। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। ये बीच बीच में छुट्टी मार देथे। हो, तेकर सेती दाई, नहीं, आलू चना चुक जथे। भरत पिया रामचंद्र की जय। हर वास्तिकन कौशल्या भंडारा में चर्चा चलत रिहिस मामा जी। हो, क्या सुंदर सब्जी बने हे, अइसे कहाथे हमर तबला वाला ह। त इसने चर्चा चलिस, भाई ये कौशल्या भंडारा हे, हर वास्तिकन में भंडारा के ला भोजन नहीं कहे जाए, त का किथे? महाप्रसाद कहे जाथे। अउ प्रसाद के अर्थ होथे, प्र माने प्रभु, सा माने साक्षात, अउ द माने दर्शन। भरत पिया रामचंद्र की जय। अउ जब सुंदर भोजन करवाइस राजा दशरथ ना, तो मुनिवर हृदय हरष अति पावा। विश्वामित्र जी तौन अपन हृदय में इतना सुख मानिस, इतना सुख मानिस, काबर नहीं गा? भाई, कोनो तोर साथ सुंदर व्यवहार करही, अतिथि सत्कार करही, त चार झन जगह गोठियाबे। हव, नहीं भैया, गेंव, जाते साठ पानी दिसे, चाय बनिसे, ओ तुरंत दार भात बन गे भाई, 1 मिनट नहीं लागिसे। अइसे सब गुणगान करथे, है ना? तो पुनि चरणन मेले सुत चारि, राम देखि मुनि देह बिसारी। चारों बेटा ला राजा दशरथ हे तौन बला लिस, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न ला। काबर? हाँ, त विश्वामित्र जी आहे, त एकर प्रणाम करे बर। पाँव परई ल घलोक लइका मन ला बचपन ले सिखो लेना चाही दाई हो। हाँ? पाँव परई ला लइका मन ला बचपन ले सिखो लव। बड़े हो परही कहिबे त नहीं परय ना दाई। कई झन लइका मन ला देखबे, कोनो गांव सगा जा रहिबे नहीं, तोल जोजियार लगथे, "पाँव पर ना रे, तोर मौसी हरे।" नहीं परय ना त ओकर चेथी ल मारथे, तब टप ले पाँव परथे हो। नहीं? हाँ, तो लइका ल तें जइसने संस्कार देबे, वइसने संस्कार में ओह ढलत ढलत जाथे। भरत पिया रामचंद्र की जय। तो आज भगवान राम ल देखिस ना, त अपन देह के सुध ल भुला गे। कोन? विश्वामित्र जी। काबर? भगवान के मुख उसने हे गा, चंद्रमा ल घलोक जो फीका कर दे, इतना सुंदर स्वरूप भगवान के। अब भगवान सुंदर हे भाई, जे मनखे मन ओतका पुतरी बनाथे, नहीं गा? मनखे के बनाए पुतरी ओतका सुंदर दिखथे, त जेन मनखे ल भगवान बनाए हे, वो कतका सुंदर हे, एकर कोनो वर्णन नहीं करे जा सकय। अर्थात भगवान से सुंदर अउ माँ से सुंदर ए संसार म कोनो नहीं हे। भरत पिया रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।